अरे भाई हो भाई, का हम बताई, हमार मौगी भइल बिया कसाई। जो मनी मेराज के कॉमेडी ना देखाई तो हमार करे ले पिटाई। आ भाई हो, अरे इंतजार करत रहेले कि कब मनी मेराज के वीडियो आवता। आ जब आ जाला तो देखे खातिर एकदम परेशान कर देले। प्यार करियो भाई हो, आ कहेले हमरा देखे के बा कॉमेडी आज के। अरे हमरा देखे के बा कॉमेडी आज के, आ जौन आइल बा मनी मेराज के। अरे भाई हो, हमार मौगी मनी मेराज के एकदम फैन ही हो। अरे फैन ही हो तो ठीक बा, लेकिन हमरा के चैन से ना जिए देले। भाई हो, जब हम मोबाइलिया लेनी तो हमारा हाथों में से छीन ले आ कहेले कि खराब करी ना हमारा मिजाज के। अरे खराब करी ना हमारा मिजाज के, कॉमेडी देखे के बा मनी मेराज के। तो भाई हो, दिन रात उनकरे नामवा लेत रहेले आ कहेले कि अरे रोजो रोज उनकर कॉमेडी आई तो खूबे देखती। अरे भाई हो, हमारा से कहेले यूपी बिहार में पूरा छैले बाड़े। अरे यूपी बिहार में पूरा छैले बाड़े, अपना आदा से पागल बनैले बाड़े। अरे भाई हो, हमहू देखे नी कॉमेडी, लेकिन टाइम टाइम से देखे नी, लेकिन वो दिन रात वही में रहेले। हमारा के तनको ना बुझेले कि हमार मर्द हौवन। अरे भाई हो, डायलॉग कोही कोही के हमके पीटेले। कहेले का मनी मेराज के स्टाइल बा, अरे का उनकर स्माइल बा, आ तहरा के पिटनी ह जूता चप्पल से तो बुझाइल बा।